हाँ, फेर दिया, मन्ने फेर दिया। बोल के करेगा? एक तो थारा बोझ हल्का करया, घर तै खर्चा करया, और ऊपर तै मन्ने यो फल मिल्या। तेरी या घर में कलेश ना करवावे, इन बातां तै ना घर पाट जाया करे, समझी? तेरे धोवे सै, दो कपड़े म्हारे भी धो दिए। के बात होगी, किमे दिक्कत सै? भाई, तू कती चिंता ना करे, टेम पर दवाई लेंदा रहिए, तावला ही ठीक हो जाएगा। मन्ने तो उन बालकां की फिक्र सै। अरे तू क्यों फिक्र करे सै? राज सै, अपना काम धाम में लगे रहोगा। रही प्रिया की बात, इसकी पढ़ाई मैं पूरी करवा दूंगी, ओड़े सारी सुविधा सै। देखिए, कदे या तेरा लाडा में आके पढ़ाई पूरी ना करे ना। ना ना, इसा ना होण दूं मैं। लाड भी सुहांदे सुहांदे करया करूं बालक के। प्रिया, तू तेरी कापी किताब सारी घाल ले अर तावली तैयार हो ले, वार हो सै, फिर चालांगे। बाबू। मेरी चिंता ना करे बेटी, हो जाऊंगा ठीक। तू अपनी पढ़ाई पे ध्यान दे। मेरी बीमारी के चक्कर में तेरी पढ़ाई खराब होवे सै। जा, तैयार हो ले। ठीक सै बाबू, मैं बुआ के पूरा मन लगा के पढ़ूंगी। ठीक सै बेटी, तू तावली तैयार हो ले, वो छोरा बेरा नी कड़े रह गया। ठीक सै बुआ। भाई, सोच ना करे। बुआ, हो ली के तैयार? अरे मैं तो कदे की तैयार होई बैठी सूं, वा प्रिया तैयार हो ले सै, फिर चालांगे। चलो तो, थमने बस में बैठा आऊं मैं। ठीक सै, आ जाण दे उसने। अरे भाई, तू कती चिंता ना करे, प्रिया का खूब ध्यान रखूंगी मैं, अर मन लगा के पढ़ेगी वा। हाँ रे, अरे कद आवैगी तेरी माँ? किमे फोन फान आया सै के? आण लाग रही है बाबू। अरे दो दिन का नाम लेके गई थी, एक हफ्ता हो लिया। मेरी माँ का ओड़ै जी लाग जा है। अरे उसका तो जी लाग जा सै, आड़ै हमने तो रोटियां नै समस्या हो रही सै। फेर डांगरां करो, खेत का करो, दिक्कत तो मन्ने हो जा सै ना, वा तो जाके बैठ जा उड़ै। के दिक्कत होगी तन्ने? आगी, तेरा ए जिक्रा था। फूफा राम राम। राम राम बेटी, और ठीक सै? हाँ फूफा, ठीक सूं। वो रामफल बीमार सा रह सै और इसकी पढ़ाई खराब हो थी, थोड़े दिन आड़ै रह लेगी, ज्यांए तै ल्याई मैं तो। थोड़े दिन क्यों, घणे दिन रह लेगी, यो भी इसका अपना ही घर सै। और के माँ, सही कहा है बाबू, कोई दिक्कत कोनी, कितने भी दिन रहो। क्यों बेबे प्रिया? हाँ भाई। प्रिया बेटी, न्यू कर, तू सारा खातर चा बणा ल्या, बढ़िया चा बणावे तू। ठीक सै बुआ। माँ, मैं बणा ल्याऊंगा, प्रिया हार थक कै आई है, कर लेण दे इसनै आराम। कोई बात ना भाई, मैं बणा ल्यूंगी, किमे ना थक री। माँ, तू भी आते ही इसने काम बता दिया। अरे के हो गया, अपने घरां भी तो काम करे थी या, आड़ै चा बणा ल्यागी तो के हो जाएगा? तू घणी कानून ना लावे, जा इस बैग ने भीतर धर दे। के बात होगी रामफल के? इसी के बीमारी होगी? के होणा था, वाए सांस आली बीमारी, अर जे ओड़ै रहंदी तो या भी बीमार होंदी, ज्यां करके ले आई मैं तो। तो वो छोरा भी तो उड़ै रहण लाग रहा है, राज। वो तो सारी हाण खेत क्यार में रह सै, उसकी कोई दिक्कत ना सै, दिक्कत तो इसे की थी। फेर रोटी टुक्का कौन करेगा इब उड़ै? छोरी नै तो आड़ै ले आई। फेर वे दो आदमी सै, आपे पो खा लेंगे। इसने तो मैं आड़ै पढ़ाण खातर ल्याई सूं। अरे पढ़ाई आली बात तो ठीक सै, न्यू सै उनने तो रोटियां की दिक्कत हो जाएगी भाई। माणसां पै किसे परामठे पुए सै, इब दो चार दिन खातर गई थी तू, म्हारी तो इस समय पांख पाट ली। हाँ, थमने तो काम पड़्या दिख जाओ, थारे तो गोडे टूट जा बाबू बेट्यां के। तम तो न्यू सोचो हो अक रोशनी ए करे जा सब किमे, खुद नै हाथ ना लाणा पड़े। अरे ये काम लुगाइयां के होया करें, चूल्हे चौके के। ठीक सै, सिर में दर्द तो करे ना, चा की घूंट पी लेण दे, थकी हारी आई सूं सफर में। ठीक सै। काम छोड़ के गई थी, काम आगे फिर पड़्या पा गया। फिर बाबू, बुआ के प्रिया कितने दिन खातर भेज दी? रह लेगी 3-4 महीने, उड़ै अपने पेपरां की तैयारी कर लेगी। बाबू, उड़ै पढ़ाई का टेम मिल जाएगा के? उत भी घणा काम हो जा है। मिल जाएगा, उड़ै काम में के सै, रोशनी न्यू कहती, मैं आपे देख लूंगी, इसने तो पढ़ना ही सै। चलो ठीक सै बाबू, जो आपने ठीक लग गया। भाई, तेरी माँ होती ना, तो बात तो दूसरी थी, मन्ने या दिक्कत ए ना होती, आपे संभाल ले। चलो ठीक सै बाबू। प्रिया। हाँ बुआ। के करे बेटी? किमे ना बुआ, बस किताब लेके आई हूँ, पढ़ूंगी इब। हे बेटी, पाछे पढ़ लिए, मेरे थोड़ा कमर में दर्द सै, झाड़ू लगा ले, लगा लेगी ना? हाँ, हाँ बुआ, लगा लूंगी, कोई दिक्कत ना है, घणा भार्या काम थोड़ी है। शाबाश बेटी, न्यू तो स्याणी बेटी सै, पाछे पढ़ लिए, सारा दिन पड़्या है, अर झाड़ू सवेरे सवेरे लाया करे। ठीक सै बुआ। प्रिया, तू झाड़ू निकालण लाग रही, माँ कड़े गई? भाई, बुआ की कमर में दर्द हो रहा है, भीतर आराम करे है। और फिर क्या हो गया, ये छोटे मोटे काम तो मैं करे सकूं हूँ। प्रिया, तू अड़े पढ़ण आ रही है, यो काम तो न्यू ही चाल ही जागा। तू अपनी पढ़ाई पर ध्यान दिया करे। ठीक सै भाई, इब या झाड़ू काढ़ के पढ़ूंगी। और आज बुआ के आसंग कोन्या, ना रोज बुआ ही करती होगी, एक आधा दिन मैं कर दूंगी तो क्या हो जाएगा? ठीक सै, या झाड़ू काढ़ के अपना पढ़ लिए। और रोटी खा ली? ना भाई, इब्बे ना खाई है, घंटे क पढ़ के फेर खाऊंगी। ठीक सै, अपने टाइम पे खा लिए। ठीक सै भाई। माँ, ए माँ, तू अड़े लेट रही है, वा प्रिया बाहर झाड़ू काढ़ण लाग रही। अरे फिर क्या हो गया, उसने झाड़ू काढ़नी ना होवे के? होना के था माँ, उसकी पढ़ाई भी खराब हो सै। ओहो, के सारा दिन पढ़ेगी, थोड़ा बहुत काम तो करना पड़ेगा। और घर का काम और कौन करेगा? तू न्यू कर माँ, रोटी घाल दे मेरी, मन्ने शहर जाना सै। रोटी? मेरी कोनी आसंग, जा प्रिया तै कह दे, वो घाल देगी। तेरे के हो रहा माँ? ताम ठीक ठाक तो लेट रही है, घाल दे न रोटी, के सारा काम वाए करेगी? मेरे हाथ तै खाओगा, अक मैं टूक दूंगी तेरे मुंह में। जा घलवा ले और खा ले, शहर में चले जा, मन्ने के स्यान करे है। ओहो हो, मरोड़ देख जणू 6 महीन्यां का बालक सै। रोटी खाई कोन जांदी, स्यात पलक लेट जाओ, भाज्या आओगा। प्रिया। हाँ भाई। ये कुछ ना, मैं रोटी खाणी थी, तू पढ़ ले, मैं आप घाल के खा लूंगा। ले भाई, मैं घाल दी हूँ। ये तू पढ़ ले, मैं घाल लूंगा। भाई तू बैठ ना, मैं घाल के ल्याऊँ। ये ठीक सै तो चलिए। भाई, रोटी तो सेक के ना राखी। के? आज रोटी ना सेकी ही माँ ने? ना भाई, मन्ने लागे बुआ की आसंग ना थी ना, ज्यांतै रोटी भी ना सेकी। तू बैठ, मैं सेक दूँ हूँ, थोड़ा ही टाइम लगेगा। ए ना, रहण दे, मैं बाजार जाऊंगा, मैं उत्ते खा लूंगा। ना भाई, घर ते बाहर भूखा ना जाया करे, मैं इब्बे सेक दूँ हूँ, तू बैठ। माँ, ए माँ। अरे के दिक्कत सै तेरे? पढ़न देगा कोनी स्यात पलक? सिर पर नाचण लाग रहा जब का, 1 घंटा हो गया। माँ, आज इब तक रोटी भी ना बनाई ही, मैं भूखा जाऊंगा के? के? रोटी ना बनाई है प्रिया ने? प्रिया? प्रिया क्यों बनाओगी माँ रोटी? क्यों? क्यों ना बनाओगी? अपने घरां भी तो करया ही करदी ये काम, उरे कर देण जोरा उसने। के रोटी बनानी ना आवे? किसी बात करे है माँ? अड़े तो तू ही बनाया करे। ओ भाई, मेरा दिमाग खराब तो करे ना, जा खा ले किमे पड़्या हो तो। आया अड़े ज्ञान देण ने, मेरा तो खोपरा पाटा है पहला ही, दो घड़ी आराम तो कोनी करण दे। उठ ले बे। बाबू, मैं आपकी रोटी घाल ल्याऊँ हूँ, आपने भूख लाग रही होगी, घणा टाइम हो रहा है। बेटा, इब्बे मन्ने भूख कोनी, पाछे सी खाऊंगा। तन्ने खा ली? ना बाबू, मन्ने भी ना खाई ही, मैं भी खा ल्यूंगा। प्रिया सेक दिया करती रोटी, वा मन्ने तेरी बुआ रोशनी गेल्यां भेज दी। फेर के होया बाबू, वा आपने गलत ना भेजी, वो तो उसकी पढ़ाई सही हो जाएगी। अर रही रोटियां की बात, आपां दो माणस सां, मैं सेकण लाग रह्या सूं। अरे फोन फान करके बूझ जा के प्रिया का मन लाग गया कि नहीं, पढ़ाई किसी की चाल रही सै। फोन तो ना करे है बाबू, ले ही मिला दियो हूँ। हेलो, हाँ राज। और भाई, सब ठीक ठाक सै ना? हाँ भाई, सब ठीक ठाक सै। तू बता, मामा की तबीयत किसी है इब? ठीक सै बाबू तो। प्रिया नै याद कर रहे थे। कित सै वा? के करे सै? ले भाई, रोटी खा ले। किसका फोन सै? राज का है। हेलो भाई, राम राम। राम राम। के कर रही है प्रिया? कुछ ना भाई। पूरा जी लगा के पढ़िए। अड़ै तो तन्नै काम घणा था, उड़ै सही फुर्सत मिल रही सै, आच्छी ढाळ पढ़ाई करिए। हाँ भाई, पढ़ूं सूं, पूरा ध्यान पढ़ाई पे ही है। तू बता, बाबू ठीक सै? ठीक सै। अच्छा प्रिया, बुआ फूफा तै राम राम दिए, मैं लिकड़ूं सूं। भाई, रोटी और ल्याऊं के? हाँ, ल्या। आए, तन्नै झूठ क्यों बोली राज आगै? के झूठ कह दी भाई, पढ़ूं तो थी। फेर इब तो रोटी सेकै थी ना। कोई बात ना भाई, जब उन तै रोटियां की बताती ना, तो न्यू सोचते, बुआ काम करवावै है, खामखा चिंता होती उनकै। किमे पाणी पूणी ल्या दे। मंगवाऊं सूं। प्रिया ए, ए पाणी ल्याइए तेरे फूफा खातर। उसनै कह दे, आप नहीं उठेगी। फिर वा ल्या देगी तो किमे हो जाएगा? अक मेरे हाथां तै पीवेगा। घणी नहीं बोलण लाग गी। बोलणा भी बंद कर दूं के इस घर में? बेरा ना बाबू बेट्यां नै मेरे तै के दिक्कत सै। लो फूफा। हाँ बेटी, तेरी पढ़ाई किसी चल रही है? सही चल रही है फूफा। चलो बढ़िया सै, ध्यान तै पढ़िए, कदे रामफल हमनै उलाहने दे कि छोरी पढ़ण ना दी। हाँ, तू तो घणे उलाहने ओटै सै उनके, रोज देणा हो तन्नै तो उलाहने। हमनै कदे काम ए कोन्या करे उलाहने के। बुआ, वा एक किताब मंगवाणी है शहर तै, मेरे खातर घणी जरूरी सै। किताब? कौन सी किताब? ल्याई कोन्या तू अपने घर तै सारी किताब? बुआ, एक गाइड सै, वा ल्याणी है। कितने की आवैगी? 500 तक की फूफा। 500 की? इतनी महंगी किताब? रुक जा छोरी, इब्बे घर का हिसाब किताब देख लेण दे। के हिसाब किताब देखणा है? किताब ल्याणी सै तो ल्याणी सै। दे दिए जनक ताईं 500 रुपये, वो ल्या देगा। धरे होंगे तेरे धोरै। पीसे तो सैं घरां, फिर कईयां के देणे रह रहे हैं, दुकान के, सब्जी के, खळाळे के, कईयां का रह रहा है देणा रुपया। फेर भी बच जाएंगे। बच जाएंगे तो मंगवा दूंगी। बुआ, जरूरी सै वा किताब। ए, तेरी किताब तो जरूरी, ये काम सै, तन्नै तो तेरी तेरी जरूरत दिखै सै, इस घर की नहीं। जा, देख लूंगी, ये पीसे बच गए तो मंगवा दूंगी। मंगवा दिए, क्यों ड्रामे करे है? 500 की ए तो बात सै। बात 500 की ना सै। आज या 500 की किताब मांगै सै, तड़कै 1000 रुपया सूट मांगेगी, परसूं किमे और मांगेगी, परले दिन किमे और, अर फेर तू मेरे सिर पर चढ़ेगा अक तेरी भतीजी का इतना खर्चा सै, इतना खर्चा सै, ल्या के छोड़ दी अड़ै। मैं के कदे किमे कहूँ हूँ तेरे तै? तू आप बहाने बनाए जा है। जिस दिन तै ब्याह ल्याई है, उस दिन तै चाबी तेरे हाथ में दे राखी है। कदे हिसाब मांग्या हो तो बता, मेरा नाम आगे कर दे है। रहण दे नै तू साफ है, एक पीसा भी फालतू बरत दिया ना, रोवेगा, गाल में खड़्या होके रुक्के मारेगा, अक इतना खर्चा कर दिया, इतना खर्चा कर दिया। अब्बल रुपया आना तो दे दे ना, पजेब करवा आऊंगी 5000 रुपया की। जाणो सूझी सास है। आए, किसी चाल रही है पढ़ाई तेरी? हाँ भाई, बढ़िया चाल रही है। तू बैठ, मैं पाणी ल्याऊँ। ना ना, मैं आपे पी ल्यूँगा, तू पढ़ ले। अर किसी चीज की जरूरत हो ना तो मन्नै बता दिए। जरूरत? वो भाई, एक गाइड चाहिए थी। फिर बताई हो मेरे तै, मैं ल्या देता। मन्नै कही थी बुआ तै काल, बुआ न्यू बोली, घर के खर्चे घणे हो ज्या हैं, उनके पाछे तै किमे पीसे बचेंगे तो मंगा दूंगी। किताब जोगे पीसे तो होंगे, माँ तो खामखा की बात करे सै। के खामखा की बात कर दी, बताइए। माँ, या काल की किताब मंगवाण लाग रही, तन्नै ल्या के क्यों ना दी? अच्छा, तो यो जिक्र सै। आए प्रिया, तू तो बहुत खराब है, कद नाटी मैं तेरे तै? माँ, नाटी भी कोन्या, अर तन्नै किताब भी को ल्या के दी ना। तू घणा ना बोलै रे, मैं इसतै बात करूँ हूँ ना। आए, मैं नाटी थी के तेरे तै? ना बुआ। फेर क्यों चुगली करया करे मेरी? अर यो कित तै ल्यावैगा किताब? पीसे तो मन्नै देणे सै। बुआ, मन्नै कुछ ना कही। तन्नै कुछ ना कही तो इसनै सपने आवैं सैं? माँ, क्यों बातां नै घोळण लाग रही है? ल्या दे पीसे, किताब ल्या दूंगा, बात खत्म। पीसे। ले पीसे। अर जा, जाके दुकान आळे के दे आ, महीने तै ऊपर हो रह्या सै हिसाब। कितने देणे हैं? जितने सैं, दे आ, चल्या जा, इन कामां पे भी ध्यान दे ले। अर किताब के? पहले यो हिसाब निपटा आ, जा। प्रिया, घर में कलेश ना करवावै, इन बातां तै ना घर पाट ज्या करै, समझी? ठीक सै बुआ। एक काम कर, तन्नै कई बार होगी पढ़दे नै, जा इब चा बणा ल्या, तू भी पी लिए। अरे राज, सुणिए भाई एक बार। हाँ बाबू। भाई, मैं न्यू कहवै था, प्रिया नै गई कई दिन हो गए, एक बार बुला ले उसनै। बाबू, उसनै करण दे नै उसकी पढ़ाई, उरै आवैगी, उसका ध्यान भटकैगा। अरे भाई, अड़ै ना बुलावै तो तू उड़ै जाके मिल आ, हालचाल का बेरा लाग ज्यागा। बाबू, किसी बात करै सै? हालचाल फोन पै बूझण लाग रह्या, उसनै उरै बुलावै, मैं उड़ै जाऊंगा। बात तो एक ए सै, थोड़े दिन की बात रहगी, आ ज्यागी उरै। बेरा ना भाई, वा ठीक भी सै के ना। बाबू, किसी बात कर रह्या सै? ठीक क्यों ना सै वा? ठीक सै दाऊं। बुआ रही, फूफा रह्या, जनक रह्या, सब उसका ध्यान अच्छी ढाळ राखैं हैं। लागै तेरा जी ना लाग रह्या उसके बिना। मेरे तो जी का के सै भाई, थम खुश रहो, मेरा तो बेरा ना कद बुलावा आ जा। बाबू, कुछ ना हो तेरै, खामखा हिम्मत तोड़ रह्या है। बेटा, त्योहार सिर पै आ रह्या सै, तन्नै तेरी बुआ की कोथली देण जाणा ए सै। न्यू कर, इब्बे चल्या जा, तेरी बुआ की कोथली भी दे आवैगा अर प्रिया का राजी खुशी का बेरा भी ले आवैगा। ओहो बाबू, कोथली आली तो बात मेरे ध्यान ना थी, इब तो मैं पक्का एक दो दिन में जाके आऊंगा। ठीक सै तो बेटा, चल्या जाइए एक दो दिन में। ले, तेरे धोवै सै, दो कपड़े म्हारे भी धो दिए। के बात होगी, किमे दिक्कत सै? ना बुआ, धो दूंगी। वो मैं न्यू कहूँ थी, किताब मंगवा दो ना, कई दिन हो गए। एक बात के पाछै पड़गी तो पड़ ए गई, इतनी जिद्दी भी नहीं करया करै। अर सुण, मैं तेरा बुरा ना सोचूं, अगले घर जाओगी ना, तो उड़ै ये काम देखेंगे, उड़ै कोई तेरी किताबां नै बूझै ना। तावली धो ले, सारी हाण किताबां के पाछै पड़ी रहेगी, और काम भतेरे सैं। सब्जी तो बढ़िया बणा राखी है, अर रोटी भी। के बात, कड़ै तै सीख आई? अच्छा, मतलब के मन्नै रोटी ना बणाणी आवै? आण जाण का तो बेरा ना, पर इब कुछ दिनां तै सुधार सा लाग गया। मेरे हाथ की तन्नै बढ़िया लागै सै, उस छोरी नै बणाई सै, प्रिया नै। प्रिया नै? रोटी प्रिया बणाण लाग गई के? हाँ, के हो गया? बढ़िया ए बात सै, किमे घर का लक्षण सीखै। अड़ै वा तेरे टिक्कड़ पाथण आई सै के? और के करण आई सै? खाट पे बिठाए राखूं 24 घंटे? अरे तू उसनै अड़ै पढ़ावण खातर ल्याई सै, तू सारे घर के काम उस बेचारी पे करवावण लाग गी। जब फेल वेल होगी तो अपणा नाम खराब हो जाएगा, समझ गई? बिना दिमाग की लुगाई। हाँ, मैं तो बेदिमाग की सूं, तेरे में तो दिमाग सै ना किमे नाम खराब ना हो इस पढ़ाई लिखाई तै। नाम खराब तो जब होगा, जब घर का काम एक भी ना होगा। के मतलब सै तेरा? मतलब के हो था, जब अगले घरां जाओगी अर चूल्हा चौका नहीं आओगा, तो हमनै गाल पड़ेगी। न्यू कहेगी उसकी सासू, अक माँ तो थी कोनी, अर बुआ नै किमे लखण दिया ना। अरे, तू मन्नै एक बात बता, जब उसके बाप नै इस धोरै ये काम करवाणे होते, तो उड़ै ना राख लेता, अड़ै क्यों भेजा था? तन्नै ना बेरा इन बातां का, उसका यो ही मकसद था कि मेरे धोरै रहवैगी तो किमे लखण सीख जाएगी, घर का काम सीख जाएगी। ना पढ़ा के के कलेक्टरनी लगाओगा इसनै, गोबर बुहारी ए करणा सै। मेरै तो थारा यो सिस्टम समझ में ना आ रह्या। तू अपणी रोटी खा, और मंगाऊं के? बस रहण दे, खा ली। ओहो। प्रिया, ए प्रिया। हाँ भाई। के करे थी ये? बस किमे ना, बर्तन धो के धर के आई हूँ। तू भी सारे दिन काम का लागी रहे, पढ़े कब सै तू? टेम लागे जब पढ़ ल्यूँ हूँ। यो के ल्याया है? यो वा तू जो किताब बतावै थी ना, वा लेके आया हूँ। अच्छा भाई, पर पीसे कित तै ल्याया? पीसे मन्नै अपणे खर्चे में तै राख राखे थे, उन तै ले आया। Thank you भाई। पागल सै के, ले आया तो क्या हो गया, माँ के भरोसे तो मुश्किल था। के मुश्किल था रे? कुछ ना माँ, बस म्हारी बात थी। ना, किमे ना किमे बात सै। अर यो के ले रही है? बुआ, या मेरी गाइड सै, भाई लेके आया है। अच्छा, तो या बात सै, मतलब इसके ऊपर दाब दे के तन्नै मंगवाई ली? ना बुआ, मन्नै ना मंगवाई। अच्छा, तन्नै ना मंगवाई, ना कही, तो यो आपे कुकर ले आया? बेवकूफ समझ रही है के मन्नै? माँ, मैं ही ल्याया हूँ, इसनै कुछ ना कही। देख के स्याणे बणे दोनों के दोनों। असल में या मन्नै बदनाम करणा चाहवै सै, अक मेरी बुआ नै मेरी किताब ना मंगवाई। ना बुआ, इसी कोई बात ना है। बात तो बेटी मैं सारी समझूं हूँ, पागल मान रही है के मन्नै? माँ का बुरा ना मानिए, माँ का स्वभाव इसा ए है। जा तू पढ़ ले, अपनी पढ़ाई पे ध्यान दे। प्रिया। हाँ बुआ। ये वो लत्ते सुखाए थे, तार ल्या नै, मौसम खराब होण लग रह्या। ठीक सै बुआ। तावली जा। प्रिया, ए प्रिया, प्रिया ए। हाँ भाई। यो क्या हो गया? हे भगवान, यो क्या हो गया? किसने कर दिया यो काम? मेरे तो सारे नोट्स खराब हो गए भाई। कौन आया था अड़ै? कोई ना था, मैं आड़े पढ़ूं थी। बुआ आके न्यू बोली, कपड़े तार ले, मौसम खराब हो रहा है। मैं चली गई। माँ, ए माँ, माँ ए। अरे के हो गया? क्यों चिल्लाण लाग रह्या सै? अरे या क्यों रोवे है? देखिए, यो के हो रहा है? के हो था? यो मटका गुरड़ रह्या सै। पाणी में भीज गई किताब, सुखा लेगी आपकी। सुखाए तो के होगा? काम करेड़ा की सारी स्याही फैल गई, सारा काम खराब हो गया इबे। तो मैं क्या करूं? संभाल के धर अपणियां नै, अर किते गेर देगी। संभाल के धर के गई थी बुआ, पर यो पाणी का बंटा क्यूकर पड़ गया? पड़ गया होगा, किसे कुत्ते बिल्ली ने गेर दिया होगा। कलेश ना करो रे, चल काम कर ले। काम, काम, काम है। माँ तन्नै सारी हाण काम में दिखे जा है के? या बेचारी अड़ै आई तो न्यू थी, थोड़ा बहुत टाइम मिलेगा पढ़ण का। अर इसने तो कदे काम में फुर्सत ना लेण दी तन्नै। अरे करते करते इसने यो फल मिल्या आज। तू कहणा के चाहवै है? अक मन्नै करया यो सब? कहणा तो के चाहूँ हूँ माँ, पर ये तेरे अच्छे काम कोन्या। बुआ, बुआ राम राम। राम राम भाई। ले तेरी कोथली, इसमें तेरे सूट सैं। क्यूकर कट्ठे हो रहे हो? भाई, मेरी किताब धरी थी आड़ै, भीज गई, सारा करोड़ा काम धू गया, सारी मेहनत बेकार गई। ओहो, क्यूकर हो गया यो? भाई, मैं आड़ै पढ़ूं थी अर बुआ ने कोई काम भेज दी, आई इतने। ए न्यू क्यों कह सै? जो मन में सै वा कह दे ना, अक बुआ ने बंटा गेर दिया अर किताब भेज दी। कहणा के सै? तन्नै करया ए सै यो काम। आजा, तू भी आजा, तू भी ले दे मेरा नाम। सारा कुणबा मेरे पाछे लाग रह्या सै। मैं तो इस छोरी नै न्यू ल्याई थी, अक किमे सीख लेगी, किमे सुधार हो जाएगा। पर इसने तो मेरा घर पाड़ दिया। इब भी छोरी की गलती काढ़ै सै। अरे बेहूदी लुगाई, शर्म कर ले किमे। मन्नै अपणी आँख्यां देखी सै तू यो काम करती। इसमें छोरी का के कसूर सै? या तो बेचारी पढ़ण खातर आई थी, पर तन्नै सारा काम करवाया सै घर का इस पै। घर का काम तो करया ही करै छोरी, अर मन्नै कड़े गेरया सै यो? कर गया कोई कुत्ता बिल्ली, अर नाम मेरा। तू घणी स्याणी ना बणे, मन्नै अपणी आँख्यां देख्या सै, कुत्ता बिल्ली नै गेरया सै कि इस बेलाव नै गेरया सै। असल में तेरे मन में तो पहले तै ए खोट था, तू इसनै पढ़ावण खातर ना ल्याई, अपणे घर का धंधा पिटवावण खातर ल्याई थी। बुआ, जै या ए बात थी तो पहला बता देती, क्यों बेचारी की जिंदगी खराब करे थी? इसकी करी कराई मेहनत के ऊपर तन्ने पाणी फेर दिया। हाँ, फेर दिया, मन्ने फेर दिया। बोल के करेगा? एक तो थारा बोझ हल्का करया, घर तक खर्चा करया और ऊपर तै मन्ने यो फल मिल्या। बुआ, तन्ने जो करे इसका एहसान हम कदे ना भूलां। तू इसने ल्याई, तन्ने अपने घरां राखी, तेरा बहुत बहुत धन्यवाद। प्रिया, चल, हो ली तेरी पढ़ाई, अपने घरां चालांगे। भाई। हाँ प्रिया, राज सही कह रहा है, क्यों अपना टेम खराब करे अड़ै? ठीक सै बुआ, जाऊं सूं मैं। अर जै मेरे तै कोई गलती होगी हो तो अपनी बेटी समझ के माफ कर दिए। बुआ राम राम। ठीक सै भाई, जाऊं सूं मैं। ए बुआ, ये कोथली है। अरे डायण, शरमा ले किमे। देख, इतना करे पाछे भी तेरे आगे किस तरह हाथ जोड़ के माफी मांगे सै। अरे ये तेरे भाई भतीज तन्ने इतना चाहवे हैं, इतने चाव तै तेरी कोथली ल्याए सैं, अर तेरे कती शर्म कोनी, तू अपनी भतीजी की जिंदगी बर्बाद करण लाग रही थी। पापा, बुआ तै किमे ना कहो, इनका कोई कसूर ना है। चल भाई। ठीक सै बुआ, राम राम। फूफा राम राम। चाची, चाची। हाँ राहुल बेटा, के कह था? चाची, आज म्हारे स्कूल में 15 अगस्त का प्रोग्राम है, चालेगी के? ना बेटा, तू ए चला जा, मैं कोन जाऊँ। चाची, एक बात बता, 15 अगस्त ने के होया था? आ जा उरे बैठ, फिर बताऊंगी तन्ने। 15 अगस्त ने अपना देश आजाद होया था। म्हारे देश के वीर जवानां ने लगभग 200 साल मेहनत और संघर्ष करया था, जब ये आजादी मिली थी। आजादी के हो चाची? बेटा, अपने देश पे अपना अधिकार, अपनी जिंदगी अपनी मर्जी तै जीना, मर्जी का खाणा पीणा, मर्जी तै रहणा, सारे काम अपनी मर्जी के करणा, सब कुछ अपनी मर्जी का, उसने आजादी कहा करें। अच्छा, फिर चाची तू कद होगी आजाद? मैं भी आजाद हूँ बेटा, किसने कह दी मैं आजाद कोनी? फिर चाची तू अपनी मर्जी के काम क्यों ना करती? राहुल, तू घणी बड़ी बड़ी बात करण लग गया। बड़ी बड़ी बात तो करेगा, शिक्षा देण आली भी तो तू है। बेरा ना बालक के मन में के के जहर भरे है, सारी उम्र ये काम करिए। जीजी, मन्ने तो कोई इसी बात ए ना कही है जो तू यो सब कहण लाग रही मेरे तै। देख, मेरे आगे इतनी भोली बणन की तो जरूरत है ना, मन्ने सारा बेरा जिसी है तू। चल रे, तेरे तै नू कही थी ना कि सीधा स्कूल में जाइए, आड़े लागे इसी गेला बात करने। या तो खराब सै और तन्ने और करेगी। इब नू ही बैठी रहेगी कि विदा भी करेगी? कर तो दिया विदा, और कुकर करूं? जाओ, इब आपने जाणा ही सै। ओहो, देख कितना गुस्सा हो रही। फौजी की घरआली ने करड़ा कालजा राखणा पड़े सै। और तन्ने तो गर्व होणा चाहिए, तेरा आदमी फौजी है। माँ भारती की सेवा करके करोड़ां लोगां की जिंदगी सुरक्षित करे है। इब भी हूँ, मैं इतनी बात बोल गया और तू कुछ भी ना बोले। कद मिटेगा यो कलेश? कद होगी म्हारे देश में सुख शांति? म्हारे देश के बड़े बुजुर्ग इस देश ने आजाद कराते कराते कुर्बान हो गए। आजाद होए तो भी से। ये सब बड़ी बात सै बावली। और फिर म्हारे पड़ोसी भी तो सही कोन्या। अगर हमने उनते सही जवाब ना दिया ना, तो बड़ी दिक्कत हो सके सै। और तू इतनी बड़ी टेंशन ना ले, तू मौज ले। थारे बिना मेरी किसी मौज सै? क्यों? यो कुणबा रह्या, यो सारा गाम रह्या, सब तेरे खातर है। के मौज सै? मेरे तै तो जीजी भी ढंग तै बात कोनी करती। इसका थोड़ा दिमाग गरम सै, तू घणी भड़क ना लिया कर। और मैं जाऊँ हूँ देश की सेवा करण, तू बाबू की सेवा कर। ठीक सै, जाओ फिर, मैं कित रोकूं सूं। न्यू उदास रह के विदा करेगी तो क्यूकर जाऊंगा? हंस के विदा कर। ले हंसती। कति दिल तै राजी होगी जब जाऊंगा। दिल तै राजी? वो क्यूकर? मधु, ए बेटी मधु। कित रहगी? हाँ बाबू। बेटी, मैं जाऊं सूं एक बार स्कूल में। आज वो 15 अगस्त का प्रोग्राम सै ना, रोटी पाणी आके खाऊंगा। ठीक है बाबू। बेटी, तेरे तै कई बै कह ली सै, घणी उदास मत रहा कर, चिंता करण का कोई फायदा नहीं सै। ठीक है बाबू। हाँ, ए बेटी, पकड़िए एक बै नै, मैं चश्मा ला ल्यूं, ऊंची नीची गाल सै, कदे खामखा पड़ जाऊं, जाखड़ा दिखे सै। अरे बेटी, मैं जा सूं इब, तू रोटी पाणी खा लिए, हैं? देख कदे साबत दिन भूखी मरे मेरी लाडो। हाँ। बड़ी फिक्र राखै है महारानी की। म्हारे तै तो कदे ना पूछता, रोटी खाई या ना खाई बेटी, अर ना म्हारे तै कदे बता के जाता कि जा है। बेरा ना किसी निर्भाग लुगाई है, जब तै इस घर में आई है, घर में टोटा ही टोटा आ रहा है। अरे जनक, कड़े जावे? घरां जाऊं बोरा जी। अरे चल्या जाइए, चल्या जाइए, 2 मिनट म्हारे ताईं भी दे दे। थारे तो यार जमा ए दर्शन दुर्लभ हो रहे हैं। अड़े रवां हां, और कित जावांगे? मेरी ओड़ तै कित ए रहो, पर मेरी बात सुन ले, पीसे लियोड़ा नै कई साल हो लिए हैं, कई साल मतलब 5 साल हो लिए हैं, अर इब तो ब्याज भी ना लिया है। न्यू बताओ, कद तोड़ोगे वा अफडी? अफडी? कौन सी अफडी? अरे मेरे पीसे की, थमने तो अफडी सी कर दी। न्यू बता, कद करोगे हिसाब? बोरा जी, कर रहे हैं कोशिश। अर आपने सारी बातां का बेरा है, इबकै फसल भी खराब होगी थी। अर थोड़ा टेम दो, सारे नहीं ना तो ब्याज ब्याज के जरूर देवांगे। ब्याज ब्याज नहीं, मूल भी, समझ गया? बहुत हो लिया है भाईचारा। कर द्यांगे, थोड़ा टेम तो दो। थोड़ा टेम? और कितना टेम रे? अरे जब ना ए बस का था तो क्यों लेवो थे? जब तो दोनों बाबू बेटा ने घर घाह करया, अरे ब्याज के भी पैसे कोनी। बोरा जी, लेन देन तो दुनिया करे है। फिर छोटे भाई का ब्याह था जब ले लिए, ब्याज भी घणा ए दे लिया हमने। ये थोड़ी दिक्कत चल रही है, ज्यां तै ना देण पा रहे। मेरे पीसे तै बहू आ रही है ना, जब पीसे ना दिए जा रहे तो फिर बहू ने। बोरा, ढंग तै बोल लिए, फिर देख लिए के का के हो जाएगा, समझ गया? अरे तू छड़ ना, तू भी देख लिए के हो जाएगा। बता, ये तो बर्तन भी नहीं मांजे। ए, कित गई महारानी? इब सारा दिन इस कमरे में पड़ी रहेगी के? हाँ जीजी। हाँ जीजी, ये बर्तन जूठे पड़े, इननै मांज ले। वो कपड़े पड़े, उननै धो ले। अक साबत दिन इस कमरे में सोए जागी? सोऊं ना थी जीजी। सोवै ना थी तो म्हारे कर्मां नै रोवै थी। 1 घंटा हो गया हमने रुक्के मारती नै। वो ओबरे में पड़ी है, लिकड़ के नहीं देती। जा इब जाके काम कर ले। ठीक है जीजी, करूँ। करूँ। हमने बेरा ना कद आजादी मिलेगी। इसी निर्भाग लुगाई आगी, जीणा हराम कर रख्या है। सुणै है के? हाँ। पाणी लिए एक गिलास। ले आई। आज तो किमे जल्दी आ गए? हाँ, थोड़ा ए काम था, कर आया वो। चलो, आपने तो शांति रहे कम तै कम। आड़े जी नै कलेश होया रहे हैं। चलो, थमने तो किमे आराम सै, म्हारे जी नै तो कलेश ए कलेश रहे हैं। के कलेश है? अपने घर में आराम तै काम करे, शांति तै रह। तेरे कने सारी हाण यही बात चली जाएंगी के? आराम तै भी रह ले। शांति? अरे इस घर में जब ताईं वा आड़े रहेगी ना, तो मन्ने शांति कोन्या होवे। तू सारी हाण मधु का पाछे ना लागी रहा करे, सारा काम करे है वा घर में। अर वा बेचारी कदे कहे है तेरे तै किमे? बेचारी? अरे या के बात सै, बहुत मेर आ रही है। देख, मेरा पहले ही दिमाग खराब है, भड़क ना करे, ना मैं तन्नै समार दूंगा। क्यों, के तेरा ही दिमाग खराब हो सकै है, मेरा नहीं? अरे तू चाहवै के सै? तन्नै सारा बेरा मैं के चाहूँ हूँ, अक मेरे मुंह तै सुणेगा इब तू। जो तू चाहवै है ना, वो इब्बे नहीं हो सकता, समझ गई? अरे कोई फालतू बात नहीं, जा, जाकर रोटी घाल ल्या। मेरी तो कदे तन्नै सुणी ए ना, बेचारी, आई बड़ी चाल कै बेचारी। अरे तू रोटी ल्या दे। इस मान आले छोरा का भी किमे न किमे काम बांधणा पड़ेगा। के बात होगी बे? अरे, कै साल हो गए, पीसे ना आ रे अर ना ब्याज आ रे इब तो। अच्छा रे बोरा, तन्नै थोड़ा करड़ा होणा पड़ेगा इब, न्यू पीसे ना आवे। या कौण है रे? फौजण, उन्हें कह है। पहचान तो ली थी मन्नै, बस मैं तो तेरे तै कन्फर्म करा था। बस इसनै देख के सबर हो जा सै। मेरे पीसां माल को सुत्ता ल्याए हैं। अच्छा, फिर तेरा के काम आया? आवेगा, आवेगा, तू टेंशन मत ना ले। सै तो बड़ी कटीली। देखिए, कदे चुभ ज्या। अरे चुभ री सै कती कालजे में। दादा। आजा बेटा, आजा। दादा, इस झंडे का के करना, फेंक दूं इसने? ना बेटा, झंडे नै भूल के भी मत फेंकिए, या म्हारे देश की शान सै। बेटा, इस झंडे खातर म्हारे बहुत लोगां नै कुर्बानी दी है। तेरा चाचा भी उन में तै एक सै बेटा। इन्नै न्यू करिए, भीतर ला दे। दादा, चाची के कमरे में ला दूं? तो बेटा, अपनी चाची के कमरे में ला दे, पर फेंकण का नाम भूल के भी मत लिए। जा। ठीक है। शाबाश। के झंडे खातर तै मेरा बेटा गया था, ताकि यो ना झुके। बाबू। हाँ बेटा। एक बात करणी थी। हाँ बेटा, बोल। बाबू, वो बोरा मिला था, वो पीसे की कह था। हाँ बेटा, पैसे तो उसके भी देणे हैं, पर कह देता और रुक जाता थोड़े ही दिन। कही थी बाबू, पर। पर के बेटा? वा बात छोड़ बाबू, एक बात और करणी सै। वा भी बता दे, के बात सै भाई? कोई बात ना बेटा, मैं करूँगा बात उससे, हैं? तू चिंता मत करे। हाँ, कद आओगे फिर आप? के बात है, जी ना लाग रहा के? आपका लाग रहा है? हाँ, मेरा तो लाग रहा है कति बढ़िया। अच्छा, किस गेल्या? कौन मिल गई उड़ै? सै एक पाकिस्तान की, रोज आया करे अड़ै बॉर्डर पे बकरी चराण। अच्छा, बकरी चराण आली पसंद आ गई के? अड़ै की तो बकरी चराण आली भी कसूत सै। मेरे तै भी सुथरी है। और के, तू तो के है इसकै आगै? ठीक सै फिर, उड़ै रहियो, मत आइयो, उसे तै ब्याह कर लियो। मेरे तै बात भी क्यों करो फिर? अरे के हो गया, नाराज होगी के? मैं तो मजाक कर रहा था। पर मैं मजाक ना कर रही। अरे सही कहूँ हूँ, मैं तो तेरा ही हूँ, बाबू की सूं, कुछ ना है इसा। झूठी सूं मत ना खावै। अरे यार सही कहूँ हूँ, तेरी कसम और बाबू की कसम झूठी खाऊंगा के मैं? तू तो सीरियस ए होगी। चल, आगे तै कुछ ना करूँ इसा, इब तो मान जा। हाँ हाँ, लिकड़ गई सारी मरोड़, मैं सब जानू हूँ, मन्नै पूरा विश्वास है आप पे। अरे यार, मैं तो डर गया था। अच्छा, फौजी भी डर जाया करे के? लुगाई आगे अच्छे अच्छे सरेंडर कर दिया करें। सरेंडर? वो के हो है? अच्छा चल, काटूं हूँ, ड्यूटी का टाइम हो रहा है, चल फेर बात करांगे। थोड़ी देर और कर ले बात। 1 घंटा हो लिया, चल फेर करूँगा। ठीक सै, बाय। बाय। ए मधु, ए मधु बेटी। हाँ बाबू। बेटी, तू कद ताईं इन पुराणी बातां नै याद कर करके रोए जागी? ए, क्यों अपणी जिंदगी नै खराब करण लाग रही सै तू? बाबू, किसी बात करण लाग रहे हो? ए बेटी, एक बाप होण के नाते ये बात कर रह्या सूं। मन्नै बेरा सै, बहुत बड्डी बात सै बेटी, पर बखत की या ए मांग सै मेरी लाडो। पर बाबूजी। ए बेटी, ए तू याद कर उस मनहूस दिन नै, जिस दिन म्हारा संसार उजड़्या था। अरे यो के रे? अरे यो के रे? अरे नाश हो गया बेटी म्हारा, नाश हो गया कितनी। बाबू, बाबू, किमे बताओ भी का, के हो गया? अरे बेटा, बेटा तेरा भाई हो गया। ए बाबू। बेटी, यो की के कैंप पे आतंकवादियां ने हमला कर दिया। 10 जवान शहीद हो गए। पर अपना योगी बाबू? बेटा, योगी, अरे एक और जवान लापता सै, उनका कुछ नहीं बेरा। मेरा तो सब एक नाश है रे। बाबू, बाबू, होश संभालो, नू ना करो। अपना योगी जित भी होगा, सही होगा, नू माड़ा मन ना करो। कुछ नहीं बेरा रे, के बेरा वो किस हाल में होगा। जनक, नहीं बेरा बेटा, वो सब ही एक नाश है रे। बाबू। बाबूजी, आपने ही तो कही थी, उनका कोई पता कोनी। फिर? बेटी, कही तो मन्नै थी, पर बेटा, 2 साल तै ज्यादा हो गए, किते होता तो पता ही लाग जाता। बेटी, कहना तो नहीं चाहता, बाप सूं, पर के करूं, वो होता तो आ ए लेता। बाबूजी, मन्नै पूरी उम्मीद सै, उननै मेरे तै वादा करया था वापिस आण का, वे जरूर आवैंगे। ए मेरी बावली बेटी, ए तू क्यों बहम पाल रही सै? ए जब वो किते होता तो आ ए ना जाता। ना बाबूजी, जरूर आवैंगे वे। अर फेर इब तो सरकार नै भी नहीं मान्या है, तो मैं किस तरह मान ल्यूं? ए तन्नै क्यूकर समझाऊं, सरकार के अपने रूल होवै, ना तो उननै शहीद मान्या, ना उननै मरा मान्या, ना उसका कोई फंड रिलीज करा, कुछ भी अता पता नहीं उसका। बाबूजी। बेटी, आज कति कालजे पर पत्थर धर के एक बात कह रहा हूँ, बस तू मेरी छोटी सी या बात मान ले। कौन सी बात बाबूजी? बेटी, तू दूसरी शादी कर ले। बाबूजी, इसी बात करण लाग रहे हो, अर आपने या बात सोच भी किस तरह ली? ए, सही कहूँ बेटी, कद ताईं अपने आप नै झूठी तसल्ली देती रहेगी तू? ए मेरी लाडो, ए मेरा बुढ़ापा तो क्यूकरे कट जाएगा दुख सुख पाके, पर तेरे स्यामी तो या पहाड़ सी जिंदगी पड़ी है, क्यूकर कटेगी? ए बेटी, देख, मैं तन्नै अपनी धर्म की बेटी मान के अर अपनी लाडो का खुद कन्यादान करूंगा। बस मेरी या छोटी सी बात मान जा बेटा। बाबूजी, मैं एक शेर की घरआली हूँ, मेरा शेर भटक सकै है, पर मन्नै बिना बताए कित्ते कोन जावै। अर के औकात आतंकवादियां की जो उसनै मार सकैं? वे जरूर आवैंगे, आप देख लियो। ए, छोड़ दे इस बहम नै, क्यों बहम पाल रही है तू? ए, जब वो किते होता तो उसका कोई अता पता, खोज खबर कुछ तो आती। देख बेटी, देख, मैं तेरे पर दबाव तो दे नहीं सकता लाडो, पर खूब अच्छी ढाल सोच के अर अपने बाप नै बता दिए बेटा, जो तन्नै ठीक लागेगा, मैं वो ही करूंगा। आड़ै रहेगी बेटी, तेरा जाड़ जाड़ बैरी होगा, या जिंदगी काटनी मुश्किल हो जाएगी। बाकी तो मेरी लाडो समझदार सै, जो फैसला लेगी, मैं तेरे फैसले की गैल सूं लाडो, मैं तेरे फैसले की गैल सूं, मैं गैल सूं तेरे फैसले की। अब्बू। हाँ भाई। सो रहे थे? ना बेटा, नींद तो कड़ै आवै है, रात नै भी ना आती। तेरा भाई गए पाछै तो बस नींद तो खूए गई आंख्यां की। न्यू सोच रहा था कुछ। वो बाबू, मैं न्यू कहूँ था, खेत में चालते, आप तै किमे सलाह भी लेणी थी। हाँ बेटा, मैं भी आड़ै पड़्या पड़्या बोर हो रहा हूँ। चाल, इस बहाने खेत में भी हांड आऊंगा तेरी गैल। बाबू। हाँ। लस्सी पी लूँ मैं पहले, आप खातर भी भेज दूँ हूँ। हाँ बेटा, भिजवा दे एक गिलास। ठीक सै बाबू। ए मधु, वो बाबू नै लस्सी दे दे। दे। बाबू। हाँ बेटा। लस्सी। ले बेटा दे। ए मधु। हाँ। बेटा, मैंने कल तेरे ते कोई बात कही थी। बेटा, के मायने गा में? ए बेटी, ए मैं तेरे भले की ए सोचूं सूं। बेटी, आड़ै बूढ़े हाड हो रहे हैं, ना बेरा कद यो चोला छूट जा। ए लाडो, तेरे स्यामी तो पूरा जीवन पड़्या सै। जै मेरा कोई पोता पोती होता ना, तो अपनी लाडो नै कती नहीं कहता, मैं अपनी लाडो नै अपने धोरै राखता कती। पर बेटी, मेरी मजबूरी नै भी समझ। आ जाओ बाबू, चालां। हाँ, आया बेटा। बेटी, बता दिए सोच के, जो तन्नै ठीक लागे। ले बेटी, हे नारायण, रखिए कृपा दृष्टि। चाल बेटा। बेरा ना इस घर में के खिचड़ी पकण लाग रही है। म्हारी तो किमे वैल्यू ए कोन्या, दिन रात खुसर खुसर चाले जाए। इस तै बेरा ना कद आजादी मिलेगी। वो तो चला गया अर इसनै आड़ै छोड़ गया। जीजी, किसी बात करण लाग रही है? कित चले गए वे? जरूर आवैंगे। आणा होता तो आ ए लेता, पर तन्नै के जरूरत है, तू रह आराम तै। जीजी, एक फौजी पूरे देश खातर लड़ै है। दिन रात, सर्दी गर्मी, बारिश में बॉर्डर पर खड़्या रहै है। बेरा है क्यों? क्योंकि पूरा देश शांति तै रह सकै, पूरे देश आळे चैन तै सो सकै। अर तू घर की होती आणी भी उनकी कदर कोनी कर रही, तो बाहर के तो कौन करेंगे? तन्नै मेरे तै आजादी चाहिए ना? ठीक सै, तेरी या ख्वाहिश भी बहुत जल्दी पूरी कर दूंगी। देख लिया थमने, कर ली देश की सेवा, मिल गई तसल्ली। सुन लिया होगा तेरी घरआली की तेरे घर में के इज्जत सै। यो काम करण तै पहला मन्नै अपनी गैल क्यों ना लेके गया? मेरे पै नहीं सहे जांदे इस दुनिया के ताने। अर मन्नै बेरा है के आप सो, पर इब मैं नहीं जी सकती, नहीं रह सकती इस दुनिया में। मन्नै जाणा पड़ेगा इब। मन्नै माफ कर दिए, माफ कर दिए मन्नै। कित जावेगी मन्नै छोड़ के? खड़ी के है, पिछाणा कोनी के? आ जा इब। बस, बस, इब रोए जाओगी के? कित चले गए थे मन्नै छोड़ के? कती याद नहीं आई के मेरी? के कदे भी नू नहीं सोची मेरा के होगा? बावली मत ना बने। होश आते ही मन्नै सिर्फ और सिर्फ घर की याद आई और मैं सीधा भाग आया। क्या होया था आपके? कित चले गए थे? चाल, बैठ के तन्नै सारी बात बताऊंगा। उस रात कुछ कुत्त्यां नै म्हारे कैंप पै अटैक कर दिया। हमनै भी डट के मुकाबला करया, पर म्हारे कई साथी शहीद हो गए थे उसमें। मेरे में गुस्सा आया, मैं उनके पीछे गया, मन्नै भी कई पसारे, पर मेरा असला खत्म हो गया। अर वे कई जणे थे, उननै मेरे पै हमला कर दिया। इसमें मैं घायल होकै नाले में जा पड़्या। वे मन्नै मरया समझ के उड़ै ही छोड़ गए। अर जब मैं नाले में बह के दूर निकल गया ना, तो कुछ लोगां नै मैं उसमें तै निकाल्या अर मेरा इलाज करया। मन्नै जब होश आया तो मन्नै थारी याद आई अर मैं सीधा घर आ गया। मन्नै बेरा था, आप जरूर आओगे एक दिन। योगी, तू? हाँ भाभी, मैं। तू जिंदा है? हम तो नू सोचां थे। भाभी, तेरा देवर इतना कमजोर ना है। अच्छा, नू बता, भाई अर बाबू कड़ै जा रहे हैं? खेत कान्या जा रहे हैं। ठीक है, फिर मैं खेत में ही जाऊँ। अरे जनक। हाँ बाबू। तन्नै बेटा या मोटर चालती छोड़ी है, लाइट डिम होगी, बस इसमें आगी दिक्कत। तो बाबू, इब के करणा है? करणा के है, मोटर बांधणियां नै बोला, इब तो बेटा या कढवाणी पड़ेगी। ठीक सै तो बाबू, घरां चाल के फोन करूंगा, नंबर तो उत्तै है, कापी में लिख राखे है ना। हाँ, तू बेटा घणी लापरवाही करै सै, काम में ध्यान राख्या कर। ये छोटी छोटी चीज हो हैं, ये फिर घणा टाइम खराब करवा दे हैं। बाबू, मैं रोटी खाण चल्या गया, मखा चाली जागी इतने, मन्नै के बेरा डिम लाइट आ जाएगी। बस, अब जा था तो एक ठा के एक बटन नै दबा जाए, बता के लागे था। ध्यान तै आइयो बाबू। हाँ। राम राम काका। राम राम बोरा। कर लिया काम? इब न्यू करो, जब काम कर लिया हो तो खेत तै बाहर लिकड़ ल्यो, हम आप संभाल ल्यांगे। अर जै फेर भी काम करण नै जी करदा हो ना, तो कर लियो, दिहाड़ी दे दूंगा। म्हारा खेत है, हम काम करो चाहे ना करो। थारा खेत? अरे थारा खेत था, ईब कोन्या। यो खेत गहणे धर के तो रकम ली थी, अर वा थारे तै दी ना गई है। अरे बोरा, किसी बात करे है तू? इब तो म्हारे 2 महीने बच रहे हैं। 2 महीने रह रहे सैं ना, पर हम एडवांस में आ लिए। 2 महीने में के घंटा इंतजाम कर ल्योगे थम? लिकड़ो खेत तै बाहर। ना लिकड़े तो? गुड क्वेश्चन। ना लिकड़े तो हम काट देंगे। कोकला, चपट जा साले के। अरे, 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 हट ना, बुड्ढे। अरे, ना, ना। ओ बोरा, बोरा, अरे बोरा साहब। अरे तू परे हो ना बुड्ढे। बोरा, बोरा मत मारो मेरे बेटे का। अरे परे हो ना, अरे। अरे बोरा, अरे मत मारो, अरे मत मारो मेरे बेटे का, अरे मत मारो। बाबूजी, आपनै घबराण की जरूरत ना है, आपका फौजी जिंदा है इब्बे। अर बोरा, तू के सोचै था, मारपीट के भगा दूंगा? बेटा, बहुत गलत पंगा ले लिया तन्नै। भाई फौजी, माफ कर दे मन्नै। काका, माफ कर दे, गलती होगी मेरे तै। गलती? बेटा, तेरी सारी करतूतां का बेरा है मन्नै, न्यू नहीं छोड़ूं। अरे हम फौजी न्यू ही देश की सेवा कर रहे हैं, अक थारे जिसे गद्दार म्हारे परिवार नै दुखी करें। अरे आजादी का घणा गलत फायदा ठा रहे सो थम, थम तो समाज में रहण के लायक नहीं। काका, मन्नै नहीं चाहिए पैसे, मन्नै माफ कर दे। चुप रे। मेरा बेटा, ठीक सै तू? हाँ बाबू, कती ठीक सूं। देख कितना हट्टा कट्टा खड़ा है। शाबाश मेरे बेटे। चलो, चलो घरां चलांगे। बैग ठा ले मेरा। हाँ बाबू, ले। चल। चल। चल लाडले। ए माँ। मधु, मेरी छोटी बाहण, हो सके तो मन्नै माफ कर दिए। बेरा ना मेरा दिमाग खराब था, जो मन्नै तेरे तै इतने दुख दिए, इतनी जली कटी सुणाई। कोई ना जीजी, बड़ी बाहण है, कह दी सो कह दी, our new भी मैं बुरा ना मानती। ना मधु, अनजाने में तेरा बहुत दिल दुखाया। ए, के कर रहे हो बेटा? सीळे चूल्हे क्यों खड़ी सो? फौजी आया है, किमे हलवा खीर बणा ल्यो। हलवा के, मैं तो न्यू कहूँ जी, डीजे बजवा दो, मेरा तो नाचण का मन कर रहा है। या ख्वाहिश भी पूरी कर द्यांगे। क्यों बाबू? हाँ बेटा, जब तेरे भाई गेल यो हादसा होया ना, तो मन्नै बेटा हनुमान जी का रोट बोल्या था। एक काम कर, हलवाई धोरै चल्या जा, हनुमान जी का रोट भी लावांगे और डीजे भी बजवा देंगे, हैं? ठीक सै बाबू।